पाता जी लंबा CPU लोड में लाइटां भी चेंज हो जांदियां है ना किधरों होंदियां LED। सत श्री अकाल जी सारिਆਂ ਨੂੰ। अज PC तैयार करवाने आया अपना अंश एंटरप्राइजेस की आ दुकान है जी। भरा मेरा अंदर बैठा PC कराना अज तैयार। चलते हैं अंदर देखते हैं। आ दुकान है जी सारी। आ भरा मेरा बैठा इधर। की हाल है भरा? ठीक ठाक। सारा इन्होंने को यार समान होंगे मोस्टली गेमिंग का समान है ना अपने को सारा वधिया किया होया सिस्टम इन्होंने। कली कली चीज़ पई है इन्होंने को। मैं भी PC तैयार करा रहा गेमिंग वाला तो नहीं करा रहा मैं हले वैसे मैं तो सिंपल ही करा रहा चलो इंटरनेट वगैरह वास्ते स्टोरेज वास्ते सारा समान पे। हाँ गेमिंग च भी होएगा Xbox PlayStation कली कली चीज़ रखी हुई है। नवे जो प्रोसैसर आए ने सारे नवा कि आया वीरे प्रोसैसर अजकल गेमिंग वास्ते राइजन के आए हैं ना। सब तो हाईएस्ट ग्राफिक कार्ड केड़ा होंदा मतलब गेमिंग वास्ते? मतलब अजकल मैं सुना सी ग्राफिक कार्ड मिल ही नहीं रहे है ना। मार्केट च बड़ी तंगी आ रही है लॉकडाउन करके। ठीक है ते चलो मेरा PC तैयार होएगा दिखावांगा है ना की हुंदा ਉਹਦੇ ਵਿੱਚ। बहुत वधिया बंदा यार ਇਹਦਾ YouTube चैनल भी हैगा। ਪਟਿਆਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਮੋਸਟਲੀ ਗੇਮਿੰਗ ਦੇ PC ਆ ਬੰਦੇ ਨੇ ਤਿਆਰ ਕੀਤੇ ਆ ਤੇ ਆਏ ਆ ਅੱਜ ਦੇ ਕੋਲ ਹੈ ਨਾ। ਮੈਂ ਵੀ ਕਰਾ ਰਿਹਾ ਆਪਣਾ PC ਤਿਆਰ। ਮੇਰਾ PC ਤਿਆਰ ਹੋਊਗਾ ਦਿਖਾਣੇ ਆ ਤੁਹਾਨੂੰ ਫਿਰ। ਪਾਤਾ ਜੀ ਲੰਬਾ CPU ਲੋਡ ਤਾਂ ਨਹੀਂ ਇਹਦੀ ਹੁਣ ਸਮਾਨ ਤਾਂ ਨਹੀਂ ਚਾਹੀਦਾ ਇਹਦੇ ਚ? ਠੀਕ ਹੈ। ਸਮਾਨ ਬਾਕੀ ਇਹਦੇ ਚ ਆਪਣਾ ਪਿਆ ਆ ਰੈਮ ਆ ਗਈ ਆਪਣੀ G Skill समान पे अपना कर रहा मुंडा तैयार। कितना टाइम लगूगा तैयार होने? 2 घंटे। ठीक है 2 घंटे लगणगे तैयार होने। टिकटॉक बनावांगे अज तो है फिर। हो गया जी अपना तैयार बस विंडो रही है जी करनी। असैंबल करना बहुत मुश्किल है यार। मुंडा बहुत मेहनती है यार। बहुत वधिया तरीके नाल करदा सिस्टम सारे तैयार। बस ये हूँ देखो विंडो 10 पाओगे भाजी? विंडो 10 प्रो। ठीक है 10 यार औखी भी है ना थोड़ी जी। हाँ चल जाएगी। ठीक है करो फिर। रैम कितने GB है ये? अनबॉक्सिंग 8 GB रैम। की सोचा सी? मैं सोचा सी भी जिना मेरे सिस्टम स्ट्रांग है कितना। हाँ हाँ वो तो बस जाएंगे। वो तो है ही है वीरे वो तो है ही है यार। ऑक्सीजन की कमी आ रही है ना मेन। हाँ बारों बड़ा कुछ आ रहा है। सऊदी अरब ने भेजा बड़ा कुछ। ग्राफिक कार्ड है MSI का ये भी। किन्ने की सिस्टम है इसका? 2 GB ग्राफिक कार्ड। अच्छा ठीक है। और रैम पैगी अपनी है ना। जी ये उपर आप कुछ लगा दिए जिमें गोल जा कुछ नहीं लगना नहीं। फोटो ला ला अपनी मैं। हवा जा घूमता है ना फैन। मेन ज़्यादा चाहिए ओके पेच होना ना कोई पीछे दे। ठीक है यार यदि फोन वाला टंगन वाला है नहीं सिस्टम। ग्रिप जी है नहीं दोवां च पई होनी हो रही थे।
ਮਤਲਬ 5 ਵਜੇ ਦਾ ਉਦਾਂ ਹੈਗਾ ਵੀ ਦੁਕਾਨਾਂ ਬੰਦ ਕਰੋ, ਉਦਾਂ 6 ਵਜੇ ਤੱਕ ਆਪਾਂ ਰਹਿ ਸਕਦੇ ਹਾਂ ਬਾਹਰ ਬੂਰ। 6 ਵਜੇ ਤੱਕ ਮੇ ਵੀ ਹੈਗਾ ਇੰਨਾ ਪਤਾ। ਗਰਮੀ ਵੀ ਬਹੁਤ। ਕਿੱਧਰ चलना चाहिए। ਚੱਲੂਗਾ ਵੀਰੇ, ਚੱਲੂਗਾ ਚੱਲੂਗਾ। ਧੱਕ ਪਾਣੀ ਆ ਪੂਰੀ। ਨਜ਼ਾਰਾ ਬਈ ਆ। ਲਾਈਟ ਇਧਰੋਂ ਲਾਈਟਾਂ ਵੀ ਚੇਂਜ ਹੋ ਜਾਂਦੀਆਂ ਹਨਾ, ਕਿੱਧਰੋਂ ਹੁੰਦੀਆਂ LED। ਜਿਹੜੀ ਮਰਜ਼ੀ ਪਾ ਦੋ, ਗਾਹ ਪਾ ਰਿਹਾ ਪੂਰਾ। ਇਹਦੇ 2 ਫੈਨ ਨੇ, ਇੱਕ ਇੱਧਰ ਇੱਕ ਇੱਧਰ, ਇੱਕ ਆ ਰਿਹਾ ਪਿੱਛੇ, ਇੱਕ ਉਰੇ ਵੀ ਆ। ਰੈਮ ਹੋ ਗਈ ਆਪਣੀ। ਦੱਸੋ ਭਾਜੀ ਕੁਛ। ਆ ਗਈ ਸਕਰੀਨ। ਲੈ ਪੈਰੀਏ ਤੱਕ ਫਿਰ। ਦੂਜੇ ਵਾਲੇ CPU ਦੇ ਵਿੱਚ ਨਾ ਆ ਨਹੀਂ ਸੀਗਾ, ਇਹਦੇ ਥੱਲੇ ਸਾਰੀਆਂ ਤਾਰਾਂ ਆ ਗਈਆਂ। ਇਹ ਵਧੀਆ ਲੱਗ ਰਿਹਾ ਦੇਖਣ 'ਚ ਵੀ ਪੂਰਾ ਐਨ। ਨਾਲੇ ਇਹਦਾ ਜਿਹੜਾ ਆ ਹੈਗਾ ਇਹ ਵੀ ਕੱਚ ਦਾ ਹੀ ਹੈ ਨਾ, ਇਹ ਵੀ ਇੱਥੇ ਲੱਗ ਜੂਗਾ, ਉੱਥੇ ਕੱਚ ਦਾ ਹੈ ਨਾ ਇਹ ਵੀ ਵਧੀਆ। ਇਹ ਇਹਦੀ ਵਿੰਡੋ ਦੀ ਲੋੜ ਹੀ ਨਹੀਂ ਪਈ। ਅੱਛਾ ਹਾਂ ਦੇਖ ਵਧੀਆ ਲੱਗ ਰਿਹਾ ਪੂਰਾ ਹਨਾ, ਪੂਰਾ ਓਕੇ ਰਿਪੋਰਟ। ਇੱਥੇ ਗ੍ਰੀਨ ਸਕਰੀਨ ਸ਼ੂਟ ਹੁੰਦਾ। ਲਓ ਜੀ ਹੋ ਚੁੱਕਾ ਹੈ ਆਪਣਾ ਸਿਸਟਮ ਤਿਆਰ। ਪਾ ਦਿੱਤੀ ਮੁੰਡੇ ਨੇ ਧੱਕ ਤੇ ਵਧੀਆ ਕਰਤਾ ਯਾਰ PC ਤਿਆਰ ਮੁੰਡੇ ਨੇ। ਟਾਈਮ ਲਾ ਕੇ ਆਪਣਾ ਪੂਰਾ ਸਿਸਟਮ ਓਕੇ ਕਰਤਾ। ਬੈਸਟ ਗੇਮਿੰਗ PC ਇਨ ਪਟਿਆਲਾ, PC ਟ੍ਰਿਕਰ। ਨਾ ਵੀ PC ਟ੍ਰਿਕਰ ਹੀ ਹੈ ਵੀਰੇ ਨਾਮ। ਠੀਕ ਹੈ, ਕਹਿਣਾ ਚਾਹੋਗੇ ਤੁਸੀਂ ਕੁਝ? ਇੱਧਰ ਇੱਧਰ ਦੇਖ ਕੇ ਵੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੋਗੇ ਕੁਝ? अपने Ryzen 3100 प्रोसेसर पाया। ਠੀਕ ਹੈ ਤੇ GT 710 ਗ੍ਰਾਫਿਕ ਕਾਰਡ ਲਾਇਆ। ਠੀਕ ਹੈ। ਆ ਤਾਰ ਦੇ ਰੁਮਾਲ ਜਾ। ਹਾਲੇ ਗ੍ਰਾਫਿਕ ਕਾਰਡ ਦੇ ਰੇਟ ਹਾਈ ਹੋਏ ਪਏ ਨੇ, ਇਸ ਕਰਕੇ ਆਪਾਂ ਨੇ ਹਾਂ ਗ੍ਰਾਫਿਕ ਕਾਰਡ ਹੋਰ ਵਧੀਆ ਰੇਟ ਤੇ ਦਿੱਤਾ। ਹਾਂ ਬਾਈ ਰੇਟ ਵੀ ਵਧੀਆ ਠੀਕ ਲਾਏ ਯਾਰ ਇਹਨਾਂ ਨੇ, ਬਹੁਤ ਵਧੀਆ। ਰੈਮ ਆਪਣੇ 8GB ਪਈ ਜੀ ਸਕਿੱਲ ਦੀ। ਜੀ ਸਕਿੱਲ ਦੀ ਠੀਕ ਹੈ। ਤੇ ਹੁਣ ਬਸ ਵਿੰਡੋ ਪਾਣੀ ਹੈ, ਆਪਣਾ ਸਿਸਟਮ ਕੈਮਰਾ ਤੇ ਰੈਡੀ। ਠੀਕ ਹੈ, ਥੈਂਕ ਯੂ ਭਾਜੀ।